सैया जी आप कहाँ हैं? मैं घर में हूँ रानी। तो तनी बाहर आजा राजा। क्या हुआ रानी? चला धान काटे। मारब नानी छितरा जइबू। कैसन हो कैसन गरियावत हवा? करे तोर हिम्मत कैसी भइल हमसे धान कटवावे के? अरे राजा जी धान कटे ना त खाई बुका। करे तोरे कहले से हम धान काटे जाइबू का? अरे भगवान ये कैसन मरद तू दे दिहला। ऐसे शादी करा के मोर आजादी ले लिहला। कहू कमने कमरद धान ना कटावेला। मोरे तना कमा के पैसा कवन लावेला। करे एकदम से तो जंगरे कहीं न हुए का। अरे कटनी सटनी तमे हरारू सो करेली। करे बताव की मर दे